ओम श्री परमात्मने नमः। अथ षष्ठोऽध्यायः ध्यानयोगः। यदा विनियतं चित्तम् आत्मन्येवावतिष्ठते, निस्पृहः सर्वकामेभ्यो, युक्त इत्युच्यते तदा। यथा दीपो निवातस्थो नेङ्गते सोपमा स्मृता, योगिनो यतचित्तस्य युञ्जतो योगमात्मनः। यत्रो परमते चित्तम् निरुद्धं योगसेवया, यत्र चैवात्मनात्मानम् पश्यन्नात्मनि तुष्यति, यत्रो परमते चित्तम् निरुद्धं योगसेवया, यत्र चैवात्मनात्मानम् पश्यन्नात्मनि तुष्यति, यत्र इन विच स्टेट उपरमते बिकम्स स्टिल, चित्तम द माइंड, निरुद्धम कंप्लीटली रिस्ट्रेन्ड, योग सेवया बाय प्रैक्टिस ऑफ योगा, यत्र व्हेन, च आल्सो, एव सर्टेनली, आत्मना बाय वन सेल्फ, आत्मानम द सेल्फ, पश्यन सीइंग, आत्मनि इन द सेल्फ, तुष्यति बिकम्स सैटिस्फाइड। सुखमात्यन्तिकं यत्तत् बुद्धिग्राह्यमतीन्द्रियं, वेत्ति यत्र न चैवायम्। स्थितश्चलति तत्त्वतः, सुखमात्यन्तिकं यत्तत् बुद्धिग्राह्यमतीन्द्रियम्, वेत्ति यत्र न चैवायम्।
धितश्चलति तत्त्वतः। सुखम हैप्पीनेस आत्यंतिकम इनफाइनाइट यत विच तत् दट बुद्धि इंटेलेक्ट ग्राह्यम परसीव्ड अतीन्द्रियम बियॉन्ड द सेंसेस वेति नोस यत्रा व्हेन न नेवर च आल्सो एवा सर्टेनली अयम दिस स्थितः एस्टैब्लिश्ड चलति मूव्स और डिविएट्स तत्वतः फ्रॉम द ट्रूथ और वंस रियल स्टेट। थ्रू डेडिकेटेड एफर्ट्स द योगीज माइंड इज प्यूरिफाइड एंड ही बिगिन्स टू डिसर्न द सेल्फ एज डिस्टिंक्ट फ्रॉम द बॉडी mind and intellect. He experiences samadhi, a state of divine bliss beyond the realms of the mind and the senses. He thus becomes desireless and permanently situated in the knowledge of the ultimate truth. When the mind is completely restrained by the practice of yoga, it becomes still. When the self is seen by oneself, one becomes satisfied in the self. When one knows and becomes established in that state of infinite happiness, which is perceived by the purified intellect and is beyond the senses, one never deviates from one's real state. यत्रो परमते चित्तं निरुद्धं योगसेवया यत्र चैवात्मनात्मानं पश्यन्नात्मनि तुष्यति। यत्रो परमते चित्तं निरुद्धं योगसेवया यत्र चैवात्मनात्मानं पश्यन्नात्मनि तुष्यति। सुखमात्यंतिकं यत्तत् बुद्धिग्राह्यमतीन्द्रियं वेत्ति यत्र न चैवायं स्थितश्चलति तत्त्वतः। सुखमात्यंतिकं यत्तत् बुद्धिग्राह्यमतीन्द्रियं वेत्ति यत्र न चैवायं स्थितश्चलति तत्त्वतः।